आई माई सब कुछ हो गेलै, अभी ले पंडित जी नहीं अलखुन, मुड़नवा कैसे होतई? रुको नहीं मम्मी, अभी छोटुआ के पापा गेलखुन पंडित जी के बुलावे, अब आते होथिन। आई माई पंडित जी के टांग टूंग के ले आ रहा है, की होलै पंडित जी के? प्रणाम पंडित जी, की होलै? आजी हो तो की ई सब रंगदारी करो, हम कहियो इस बार मुंडा नहीं करेबो तो देखो टांग टूंग के लेलको। ऐसे होबो की? काहे गुस्सा रहलो पंडित जी, की घटलै बताहो ने, करबै पूरा। हाँ पंडित जी बताहो ने की घटलै। कहो की घटलै, हमर सात खानदान के तो बाकी हो जी, तोर दादा के मुड़ना हमर बाबा करैलको, आ तोहर मुड़ना हमर बाबूजी करबैलको, तोर बाल बच्चा के मुड़ना अभी तोर पोता के मुड़ना करबा रहलियो, आज तक कुछ जानो यो की? ए पंडित जी जे होलै से होलै, अबरी जे उचित होतै तोहर मिल जतै, चिंता नहीं करो। अजी नहीं जी, अभी पहले लेबो ओकर बाद मुड़ना उड़ना करेबो। हे पंडित जी पहले करवा देहो मुड़नवा, तोरा की चाहिए पहले तू बता देहो, सब पूरा होतो। अजी नहीं जी, हम नहीं करेबो मुड़ना, हम जाइयो। ई पाड़े काहे ले भाव खा है हमरा नहीं पता है, पूरा गांव घर में एके गोई है है दुलरुआ पाड़े। अजी फुसुर फुसुर कौची बोलो जी, जे बोलो को सुना के बोला। अजी कुछ नहीं बोल रहा कुन सरकार, करा दे हो न मुड़नवा। आज की को पंडित जी बोलो परेशानी, आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। ऐसा काहे ले कहले हो पंडित जी? ए जी अरे की को पंडित जी बोलो परेशानी, अजी आज नहीं मुड़नमा करैबो जजमानी। आज कराहोन जी सब कुछ मिल तो छठ घाट बहोबो ने परेशान। ई बतिया तो एकदम नहीं बोलो, सुन के हमारे एकदम ब्लड प्रेशर हाई हो जा को। काहे पंडित जी बड़ी गुस्सा को तो कह रहियो कि बार देबै तो देबै, चिंता कोची करो, की मांगो खाली बोला। हाँ पंडित जी की मांगो हो खाली तू बोला, बस सब पूरा हो तो। अजी तो अनी सब के खाली बोलिए रहो को, आज तक कुछ दलो। सुना पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो ये जा मा। अजी पिछलो साल के बाकी हो बनी कुर्ता धोती लेबो ये जा मा। आई पंडित जी ऐसा चीज मांगला कि बाजार है कदा पर कुर्ता धोती के दुकान है तोरा खरीद के दिए, ऊँचा तो बाधे हम नहीं देबो। अजी नहीं जी लाबो हमार झोला चललियो, बात के लफड़ा हम नहीं रखबो। ए पंडित जी टाइम बीतल जा रहा है, काहे लफड़ा कैले हो, चलो मुड़न करो। हे जजमानी देखा एक बार के बात नहीं है, ये हमार खानदाने से चलल आ रहा है, आज तक कुछ नहीं दिलखिन है सब। पक्का मना में देख के थकल हो, एगो से वो ना देल हो, बाल बच्चे डलिया उठा के जल्दी घर गेल हो। आई पाड़े केलवा तो न घेनियल, पहले अच्छा से बोलो। मुड़ना के बाद करैबो पर पूजाई, कुर्ता धोती बरी देबो पेन्हाई। फुसलाबो जी मन पसंद तो सर के देबो, देबो न रखल पुरान। अच्छा ठीक है तो कहो हो तो हम मान जाइयो, लेकिन धोखा नहीं करिया। आगे पंडित जी मान गेलखिन तो सब गीतिया गाही ने। बबुआ के मौसी हजमा तोरे दे बहुरे, रे हजमा तोरे दे बहुरे, रे हजमा ठीक से कोटी है बबुआ के बा। ए जजमानी रुको रुको रुको, ये सब देखिए ज्यादा हो रहा लो। आज की होले पंडित जी, अब की होले गीतिया तो गाबेल रहो। काहे गाबे देबै जी? आई जी सब काम हम करेबै, मंत्र उंतर हम पढ़बै, मुड़न उड़न हम करबै, अब बउआ के मौसी लउआ के मिलतै। देख पाड़े हमर सामान में हेर फेर नहीं कर, नहीं तो देख तुरबा। अरे कि कोई पाड़े तोरे इतना हिम्मत के तो हमरा बोलमी, हमरा पर तो ही कि हम तोरा पर ये रहना। अजी शांत रहो जी शांत रहो, दोनों अपने में काहे लड़े लगला? लड़िए नहीं जजमानी, ऐसा बतिया बोलो तो आनी सब। पिछलो साल के बाकी हो बाती कुर्ता धोती लेबो ये जा जा। आज पिछलो साल के बाकी हो बाती कुर्ता धोती लेबो ये जा जा। ले ले कुर्ता धोती के बाद नहीं इतना पैसा होगी। अपने हम तोहरा कर देबो खुश जी, निके सुखे रहे बाबू अमित पीयूष जी। धन दौलत घटो है नहीं ब्राह्मण के कैला से दान। हाँ पाड़े सब तोरे दान कर दिए, खेत पथारी लिख दिए तोरा। आजी कुछ बोलो की जी, बोलो तो सुना के बोलो। नहीं पंडित जी हम कर सही कर तो। हम समझ गेली जजमान। अरे नौबा तो हंसो काहे पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोल जा जामा। आज पिछलो साल के बाकी हो बाकी कुर्ता धोती ले बोल जा जामा। ए नौबा पंडित जी तो मन खुश कर दिलिए, तू कुछ नहीं लमा की? नहीं जजमान, हमरा खाली बबुआ के मौसी दे दवन। फिर कोई बबुआ के मौसी हम कहने जीवन नौबा।